हो तेरी कुर्बानी ने। और ये देश जगा दिया। अरे रंग लाया यो काम तेरा। और बताया प्रेमी सज्जनों क्या? शहीदों के मां शहीद आजम। लिखा भगत सिंह नाम तेरा, लिखा भगत सिंह नाम तेरा। तेरी कुर्बानी ने देश जगा दिया। यो काम तेरा। शहीदों के मां शहीद आजम, लिखा भगत सिंह नाम तेरा, लिखा भगत सिंह नाम तेरा। बहुत अच्छे। क्या कहने? बताया प्रेमी सज्जनों कि तेरी कुर्बानी ने, तेरी कुर्बानी ने देश जगा दिया, रंग लाया यो काम तेरा। और शहीदों के मां शहीद आजम, लिखा भगत सिंह नाम तेरा। प्रेमी सज्जनों, हमारे इस देश को आजादी ऐसी नहीं मिली। 7,32,000, 7,32,000 हमारे नौजवान इस देश के लिए शहीद होके गए, जब कहीं हमें ये आजादी मिली है, जब ही हम ये आजादी की सांसें ले रहे हैं। और ये नाम तो प्रेमी सज्जनों लिखित रूप में लिखे गए हैं, कुछ नाम तो ऐसे भी हैं जो अब तक भी नहीं लिखे गए हैं। कैसे? पहली बात के माध्यम से के बताया भला? हेलो। देख सन 1900, अरे सन 1907 जन्म तेरा, सन 1907 जन्म तेरा। 28 सितंबर था। धन धन है माँ विद्यावती, जिन जाणा शेर बब्बर था, जाणा शेर बब्बर था। अब कुणबे के मर्द जेल में, क्रांति का हर घर था। आजादी के आंदोलन का हे रे चारों ओर जिक्र था, चारों ओर जिक्र था। हे रे माँ आजादी कदी आवेगी। हो, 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 हो। हे रे माँ आजादी कद आवेगी? दर्शन था सुबह शाम तेरा। शहीदों के मां शहीद आजम, लिखा भगत सिंह नाम तेरा, लिखा भगत सिंह नाम तेरा। मेरे देश प्रेमियों, आपस में प्रेम करो देश प्रेमियों, मेरे देश प्रेमियों, आपस में प्रेम करो देश प्रेमियों। नफरत की लाठी तोड़ो, लालच का खंजर फेंको, जिद के पीछे मत दौड़ो, तुम देश के पंछी हो। देश प्रेमियों, आपस में प्रेम करो देश प्रेमियों। ओ मेरे देश प्रेमियों, आपस में प्रेम करो देश प्रेमियों। बेटे रे, ओ ढोलक, भाई पाड़ेगा। ओए, ओए, ओ छोरे। मारिए भाई टिल्लू। देखिए, प्राथमिक शिक्षा, प्राथमिक शिक्षा पढ़ते पढ़ते, प्राथमिक शिक्षा भरण लाग्या। फिर जलियांवाले बाग का मंजर छाती बिच गड़ण लाग्या। अंग्रेजों के जुल्म देख के जोश गात में चढ़ण लाग्या, जोश गात में चढ़ण लाग्या। फिर ना राखी गुलामी, कुछ ना जीना। दिखे नरक गुलामी, कुछ ना जीना रे, हो गया चैन हराम तेरा। शहीदों के मां शहीदे आजम, ओए लिखा भगत सिंह नाम तेरा, लिखा भगत सिंह नाम तेरा। ओ हो, ला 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 ला। और इस देशभक्ति रागनी पर खुश होकर के परमादरणीय रोशनदास महाराज जी 101 रुपए से हमारी टीम को सम्मानित करते हैं। एक बार जोरदार ताली बजाएं, जोरदार ताली। आइए मैडम छम्मा जी। और मैं आप सभी लोगों से एक छोटी सी बात पूछना चाहूंगी, क्या आपको देशभक्ति रागनी ठीक लग रही है? समझ में आ रही है? बहुत बहुत धन्यवाद। अजी थारी भी समझ में आ रही है? बहुत बहुत धन्यवाद जी। लेकिन कुछ इधर नौजवान बैठे हैं, शायद मुझे लगता है इनके समझ में नहीं आ रही है। कोई बात नहीं जी, मैं थारी फीलिंग समझ रही हूँ, तुम क्या चाह रहे हो। वे अंधेरे में बैठे हैं बेचारे। जी, ये नू चाह रहे दो चार ढूंगे लग जाएं और बढ़िया डांस पास हो जाए। आए हो जाएंगे। आए हो जाएंगे। लावणी के अगर आप सभी लोग की इजाजत हो तो एक छोटी सी बात इन नौजवानों के लिए कह दूं? जी। कोई दिक्कत वाली बात तो नहीं? कोई नहीं। कहते हैं प्रेमी सज्जनों कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए? अरे 2 गज जमीन भी नहीं मिलेगी तुम्हारे इस तन के लिए। अरे मरना है तो मरो मेरे इस वतन के लिए। हसीना भी उतार देंगी दुपट्टा तुम्हारे कफन के लिए, तुम्हारे कफन के लिए। प्रेमी सज्जनों, राजगुरु सुखदेव भगत सिंह की ज्यादा उम्र नहीं थी, 21-22 साल की उम्र में फांसी के फंदे को चूम गए प्रेमी सज्जनों, लेकिन इस देश के लिए आजादी दिला गए। बताते हैं प्रेमी सज्जनों, कहते हैं कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे और शहीदों की कुर्बानी को बदनाम नहीं होने देंगे। कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे और शहीदों की कुर्बानी को बदनाम नहीं होने देंगे। और जब तक एक भी बूंद है हमारे जिस्म के अंदर, जब तक भारत माँ का आंचल लीलाम नहीं होने देंगे, लीलाम नहीं होने देंगे। आइए प्रेमी सज्जनों, तीसरी बात के माध्यम से कैसे भगत सिंह ने इन नौजवानों को भी जगाने का काम किया और क्या सिखा के गए, क्या बताया? और परमादरणीय सतीश जांगड़ा जी, हाँ जी, परमादरणीय सतीश जांगड़ा जी 50 रुपए से हमारी टीम को सम्मानित करते हैं और खेड़ा गांव से मास्टर जी वो भी 50 रुपए सम्मानित करते हैं। बार बार धन्यवाद, धन्यवाद। देख नौजवानों की फिर नौजवानों की सभा बना के, नौजवानों की सभा बना के देशभक्त घणे त्यार करे। भारत माँ के, भारत माँ के लाल जाग लो, समझा के घर ते बाहर चले। समझा के घर ते बाहर चले। फिर पूरे देश में गुप्त घूम के क्रांति के प्रचार करे। असेंबली में बम फोड़ तने फिर गोरे लाचार करे। फिर गोरे लाचार करे। फिर गूंजी सुनी वो सिंह नाम तेरा। रहे तो जिए, जिया बात है। बताया जाता है प्रेमी सज्जनों कि आखिरी वो मनहूस दिन आ ही गया जब राजगुरु सुखदेव भगत सिंह की फांसी की सजा सुना दी गई। वो कौन सी तारीख थी, कौन सा महीना था, कौन सा सन था? प्रेमी सज्जनों, कैसे कवि ने चौथी बात के माध्यम से कैसे के बताया भला? हाँ। ये, क्या बात? हेर जब फांसी की हो, हो, हो। हेर जब फांसी की सजा सुनाई, जब फांसी की रे सजा सुनाई, षड्यंत्र थे गजब घड़े। 23 मार्च, हेर 23 मार्च, तीन बार फिर लाके नार चाल पड़े। लाके नार चाल पड़े। हेर रंग दे बसंती रा रंग दे बसंती, रंग दे बसंती रा रंग दे बसंती, सबके रोंग होगे खड़े। हंस के फंदा, हंस के फंदा रे चूम झूल के, धरती अंबर आण भिड़े। धरती अंबर आण भिड़े। सुखबीर सिंह ना हटे रे फरज ते। सुखबीर सिंह ना हटे रे फरज से। सुखबीर सिंह ना हटे फरज ते, ये खेल बलमा गावे तेरा। शहीदों के मां शहीदे आजम, लिखा भगत सिंह नाम तेरा, लिखा भगत सिंह नाम तेरा। तेरी कुर्बानी ने देश जगा दिया, रंग लाया है यो गाम तेरा। शहीदों के मां शहीदे आजम, लिखा भगत सिंह नाम तेरा, लिखा भगत सिंह नाम तेरा।